छत्तीसगढ़ी गाने देखने के लिए हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और नए अपडेट्स जानने के लिए बेल आइकन के बटन को क्लिक करें। भाई, तोर एको झन गर्लफ्रेंड हे कि नहीं यार? नहीं है यार। काबर झूठ बोलत हस भाई? एक झन अउ चाहिए तेखर सेती। काश मैं नालायक आवारा होतेंव, त लोग घर म आके कहितिस, "एखर शादी कर दे, सुधर जही।" मेहा मोहनी डारे हंव तोर में, तभे तो मन तोर मात गे हे मोर बर रे। का? हाँ, मेहा जादू चलाए हंव छोरा, तभे तो मन तोर मात गे हे मोर बर रे। अरे बाबा, इधर जहर खाने का पैसा नहीं है, तू जा। हुआ ये फोन बैटरी से चलता है, वरना पेट्रोल डीजल भराते भराते मैं तो कंगाल हो जाता। एक तो ऊपर से वो लड़की गर्लफ्रेंड का टेंशन, बहुत टेंशन है रे बाबा, जेब पूरा खाली हो गई। बस का? अभी गोठियात हंव ना, त ढंग से गोठिया ले। कहूँ मरे के बाद गोठियाहा ना, त ताबीज इतना क्यों ऑनलाइन रहते हो? क्योंकि डाटा मेरा जाता है, तेरे बाप का नहीं। निवेदन करत हंव कि बारिश के मौसम आ गे, गाड़ी चलावत चलावत तिरछी नजर से नारी दर्शन नहीं करना है। अगर नारी दर्शन करे वइसे, त भगवान दर्शन भी हो सकथे। सावधान रहें, सतर्क रहें अउ अपन काम में ध्यान रखो।